তো ডাক্তার তো কইলা কোনটি না যা করে না বললি তুই কাইলা বারে বারলি আছিস কত না বাবু কাইলা কাঁদবি আছিস কত মাসি খাইটা মইসি মুখ কাই মইসি পাতা বেছিস পিলা মুখ মইসি বিড়াই লিছি নাহলে আপনাকে কহড়া কইবি মুখে নাই কি মুখে ডাকাবিস কি এবার নানি বলি কিটা ঠিক আছে নানি হ্যাঁ মহাবিষয়ে সেদিন ମୁଁ ତୁମକୁ ସବୁ କହିବାକୁ କହିଥିଲି হই কোকাই বাবু ଆଜି ମୁଁ ତୁମକୁ କହିବି হ্যাঁ কোন গার পিলা তুই খাইটা কো যাসলি কেনতা এগরি ওদরি রেলি ମାଉସୀ হ্যাঁ ଆଉ ଥରେ ନାନି ମୋ ନାଁ ଅଛି ଆର୍ଯ୍ୟ আর্য ଆର୍ଯ୍ୟ ମୁଁ ଗୋଟେ ଝିଅକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇକି ବାହା ହେଇଥିଲି ये बापा बोल पाइगिर बाइरली ହଁ ନାନି आजकल तो बोल पाया पुया करे पिला मन मांगनी टेक्निकल ना है कि बिबाइले आनले उदलिया पैसा मुड़िया कान बा ନାନି हां ତାପରେ ସେ ତାକୁ ମୁଁ ବାହା ହେଲି ତାପରେ ସେ ଆମ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା तुमर घर चढ़ जुली गेला ହଁ ନାନି काइटा को दिगाला नना ନାନି हां ମୁଁ ତାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇକି ବାହା ହେଇଥିଲି होय होय ସେ ଗୋଟେ ଅନାଥ ଝିଅ ये बापा ତାକୁ ମୋ ମା ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ମିଶି हां ଘରୁ ବାହାର କରିଦେଲେ तोर मारी तोर बोइनी मिसी करी तोर माई के केदलाय ହଁ ନାନି ए बापा तक मन दरम ना सै से बो सबुडी मोरडी काई म तोर माइले ओसला तोर बोइनी एले ओसला सेंती करो बारे की ओइ जे ना बुता पाइट ना करतर लागि ने केदलाय की केलतार ନାନି हां ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଗୋଟେ ଗରିବ ଝିଅ ସେ ଆମ ଘରେ ଚାକରାଣୀ ଥିଲା हां ତାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇ ବସିଲି होय होय ଆଉ ବାହା ହେଇଗଲି हां ସେମାନେ ମତେ ଗୋଟେ ଧନୀଘର ଝିଅ ସହିତ ବାହାଘର କରିଦେବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ हो हो ହେଲେ ମୁଁ ସେ ଗରିବ ଘର ଝିଅକୁ ବାହା ହେଲି ସେଇଥିପାଇଁ हां तोर सबति नाम लाबली करी तोर मारी सायला रे पिला ହଁ ମା हां हां ଆମ ମା ବହୁତ ଲୋଭୀ हां ସେ ଧନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ବହୁତ ଲୋଭ କରେ हां ହେଲେ ନାନୀ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଗର୍ଭବତୀ ଥିଲା ये बापा ମୋ गागड़ी ଘରେ आती ନଥିବା ସମୟରେ ସେମାନେ ତାକୁ ବାହାର ये କରିଦେଲେ बाबू गागड़े रे लारी तोर मामा मारी मारी केदला की तोर बहिनी सने मिसी करी ताका मन केबे दरम ना सय बाबू केबे दरम ना सय ये दे बाबू तू ना कान्न ना तू ना का तो कान्नी देखरी मके मे कान्नी बारलानी बाबू ये दे ओगा रे बाबू तू ना कान ये दे दर्दी माटी नहीं की सोतरेले बाबू तोर कन्या तो मिलबाड़ा मिलसी एका चंद्र सूरज जदी मापुर परा उदलाई नहीं बोललाई की तो मिसा मिलबाड़ा मिलबा एका बाबू तोर माइकी मिलसी एका तुई ना मन तू ना कर बाबू मुई तो एकला लगाती करे তুই আমার তিরা বাবু কোনটি না যা মুই শাক ডাল বুলাই দিলে তুই ঘর জাগিয়ে পর দেবিস কে বাবু তুই না কাঁদ বাবু ঠিক আছে নানি তাহলে চাল ମୋ ଦେହ ଠିକ ହେଲେ ମୁଁ ଚାଲିଯିବି আতি তানুর মকে নানি বল ডাকবিস বাবু মুই তোর নানি এলে তুই মোর ভাই ঠিক আছে নানি আজু না জু করবি তো জু চালো নানি দিন কিনালা না কাইলার জু বাবু জু কাদি কই